अस्सलाम वालेकुम फ्रेंड्स, वेलकम टू मायरा जो किचन। फ्रेंड्स, मायरा जो किचन में अॼु असां तव्हांजे लाइ ठाहींदासीं क्रिस्पी आलू कीमा कटलेट्स। आलू ऐं कीमे जा कटलेट्स ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां हिकु कढ़ाई में असां तेल विझूं था 1 टेबल स्पून। कटियल बसर आहे 1/4 कप। ऐं हाणे तक़रीबन 1 मिनट जे लाइ असां बसर खे स्वाते कंदासीं। ऐं हाणे विझूं था चिकन जो कीमो 250 ग्राम्स। जीरे जो पाउडर आहे 1/2 टीस्पून। लूण आहे 1/2 टीस्पून। तव्हां चाहियो त घटि या वधि करे सघो था। ॻाढ़नि मिर्चनि जो पाउडर आहे 1/2 टीस्पून। सुकनि धाणनि जो पाउडर आहे 1/2 टीस्पून। गरम मसालनि जो पाउडर आहे 1/4 टीस्पून। ऐं हाणे तक़रीबन 3 खां 4 मिनट जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं। कीमे खे विचोली बाहि ते पचाइण खां पोइ हाणे ढक ॾींदासीं ऐं ढक ॾेई करे तक़रीबन 3 खां 4 मिनट जे लाइ विचोली बाहि ते पचाईंदासीं। जी फ्रेंड्स, असां कीमे खे ढक ॾेई करे तक़रीबन 3 खां 4 मिनट जे लाइ विचोली बाहि ते पचायो आहे। ढक हटाए करे चङी तरह सां मिक्स कयूं था ऐं कीमो तयार आहे। हिकु साइड ते रखी छॾियूं था। हाणे असां खया आहिनि 3 अदद उबरियल आलू ऐं आलू खे चङी तरह सां मैश कंदासीं। ऐं हाणे विझूं था कटियल साओ मिर्च 1 टीस्पून। कटियल सावा धाणा 1 टेबल स्पून। कारनि मिर्चनि जो पाउडर आहे 1/2 टीस्पून। लूणु आहे 1/2 टीस्पून। चङी तरह सां मिक्स कयूं था। कटलेट्स ठाहिण जे लाइ सभिनि खां पहिरियां असां उबरियल आलू जो थोरो मिक्सचर खयो आहे ऐं पंहिंजे हथ ते रखियो आहे। ऐं मथां विझूं था फ्राई थियल कीमो। ऐं हाणे आलू खे कटलेट जो शेप ॾींदासीं। ऐं कटलेट खे असां बीटन एग में डिप कयो आहे। हाणे असां ब्रेड क्रम्स सां कोट कंदासीं। ऐं साॻी तरह सभई कटलेट्स तयारु कंदासीं। सभई कटलेट्स तयार थी चुका आहिनि त हाणे असां तेल गरम कयो आहे ऐं आलू कीमा कटलेट्स खे असां गोल्डन ब्राउन थियण ताईं विचोली बाहि ते फ्राई कंदासीं। जी फ्रेंड्स, असां आलू कीमा कटलेट्स खे गोल्डन ब्राउन थियण ताईं विचोली बाहि ते फ्राई कयो आहे ऐं हाणे असांजा मज़ेदार ऐं क्रिस्पी आलू कीमा कटलेट्स सर्विंग जे लाइ बिल्कुलु तयारु आहिनि। उमेद कयूं था तव्हांखे असांजी हीअ रेसिपी ज़रूरु पसंदि ईंदी। थैंक यू सो मच फॉर वॉचिंग। असांजी वीडियो खे लाइक ऐं शेयर कजो ऐं असांजे चैनल खे सब्सक्राइब ज़रूरु कयो। तव्हां सां इंशाल्लाह मिलंदासीं हिकु ॿी वीडियो में। तेसिताईं अल्लाह हाफ़िज़।